जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा मा खबर के शुरुआत करथन। लॉकडाउन के दौरान राजनांदगांव जिला के ग्राम पांडादाह मा बसे बेघर देवार परिवार मा कुछ दिन पहिली अस्पताल लेगत हुए 3 साल के लइका के मौत हो गे रहिस हे, जेकर दसगात्र के कार्यक्रम सोमवार के संपन्न होइस। ए देवार परिवार मन लॉकडाउन मा बड़ मुश्किल ले अपन गुजारा चलावत हवय, न इंखर तीर मा राशन कार्ड हवय, न कोनो अउ सुविधा। अइसन बेरा मा कुछ दिन पहिली अनहोनी घटना घट गे, जब 3 साल के छोटे लइका के अचानक मौत हो गे। ए परिवार के गुजारा मुश्किल ले हो पाथे, जेकर सेती ले दसगात्र बर घलो एखर मन तीर राशन के व्यवस्था नइ हो पात रहिस, जेकर जानकारी होए के बाद ओखर पड़ोस म रहइया समाज सेवी दिलीप श्रीवास्तव ह खैरागढ़ के समाज सेवी मन ले घलो बात करिस, जेकर बाद खैरागढ़ के समाज सेवी कमलेश गुड़िया, झूमरलाल, अनुराग तुरे, विजय चोपड़ा के द्वारा देवार समाज के परिवार मन बर चावल, दाल, सब्जी, तेल, शक्कर अउ गुड़ के दान करे गइस। का कार्यक्रम हे और सब दो चार आही वही खवाए पिया के अपने अपने घर की जाबो करके। अच्छा, तो ये सब राशन सामान वगैरह का सहयोग ये भैया भर करिस हे, तहन तो और कोई मदद नहीं करिस हे। ना बुलाइस भी नहीं, ना सरपंच मन आइस भी नहीं है, ना पूछिस भी नहीं है, ना कुछ सहयोग भी नहीं करिस हे। जो कुछ करथे तो यही भैया करथे, तो भैया के पास दे रहे हैं, वही ला बोले हूँ, बोल के बस मदद मांगे। लॉकडाउन जब से लगे है तब से काम वगैरह के लिए का है स्थिति, राशन वगैरह के लिए? भैया भर करथे कि कोई सरपंच के पास जाबे तो मदद करबे नहीं करे, 5 किलो चावल ले जाओ, नहीं तो जाओ कथे। पंचायत जाबेच नहीं करन हम। पंचायत से राशन वगैरह की व्यवस्था नहीं हुए है? हाँ, हाँ, नहीं। राशन कार्ड के लिए तो वो कलेक्टर साहब ला दे रहे हो ना? बने भैया, इन लोग के नहीं बने। अच्छा। मोर भर भैया मन आदेश दे रहिस हे ना, तो वही मन बना के दे हे, बाकी तो सरपंच तो कुछ पता नहीं। आपके यहाँ बच्चा खत्म हो रहिस, ओखर आज कार्यक्रम वगैरह है? हाँ, हाँ, भैया। तो ओखरे सब लिए ये सब राशन के? हाँ, हाँ। अपने देवार डेरा है यहाँ पे, 2-3 दिन पहले इनका एक बच्चा का तबीयत खराब हुआ और ये हॉस्पिटल ले गए थे पाड़ादा। चिकित्सक नहीं मिले और खैरागढ़ ले जा रहे थे तो डेथ हो गई थी उस बच्चे की। और ये बहुत ही गरीब तबके के लोग हैं, इनके पास खाने पीने की व्यवस्था नहीं है। लॉकडाउन के समय से भी इनकी बहुत स्थिति खराब है। हम लोग मदद करते आए हैं, अभी भी स्थिति खराब है। अब ये कुछ उसका कार्यक्रम वगैरह करने का बात मेरे पास लेके गए थे, क्योंकि इनके पास कोई जनप्रतिनिधि अभी तक के आया नहीं, कोई पूछा नहीं। मेरे पास गए थे तो बोले, "भैया कुछ मदद करिए।" तो फिर मैंने अपने भी दोस्त यार लोगों से, कमलेश गिरिया जी हैं, अनुराग तुर्रे हैं, झूमर लाल जी हैं और वंदना ट्रेडर्स वाले हैं, ऐसे हम लोग मिल करके इनको जो है खाने पीने की व्यवस्था, दाल, चावल, राशन, शक्कर, गुड़ सब इनको प्रदान कर रहे हैं, ताकि ये कुछ दिन खाएं और अपना